नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो देखो संगवारी हो, मैं का करत हूँ ए तरफ। ये देखो, चूल्हा के आगी बरत हे रे, और ये में माढ़े कढ़ाई और एकर अंदर हे प्याज और मिर्ची तलात हे संगवारी हो। ये देखो, ये जो रात के खाना बचे रथे ना संगवारी हो, ओला मैं फ्राई करत हूँ, है ना। ऐसे तो नहीं खवा सके, अभी बारिश के टाइम है तो बासी वासी तो नहीं खा सकन, है ना, तो एला मैं फ्राई करत हूँ। देखो संगवारी हो, एमे डालहूँ मैं हा अभी नमक, तल के तैयार हो गे संगवारी हो। ओकर बाद डालहूँ हल्दी अपन हिसाब से, थोड़ा से डालहूँ संगवारी, ज्यादा डालबे ना तो हल्दन हल्दन लाग जाथे, तो थोड़ा से डालना है। ओकर बाद में चलाहूँ चम्मच। ये देखो, अब मैं डालहूँ जो भात बचे हे ओला। ये देखो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी भात, बघरा भात तैयार हो गे। आप मन भी ऐसे कौन कौन बघरा भात इसने जो रात के खाना बचे रथे, इसने फ्राई करके खाथो, कमेंट करके बताहू।